नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, अज्ज दा जेह्ड़ा टॉपिक ऐ, जि'यां मेरा इक प्रोग्राम ऐ खट्टियां मिट्ठियां गल्लां। खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त अज्ज में तुं'दे कन्नै इक ऐसी गल्ल शेयर करा करना हा, जिसी दिक्खियै कल मेरा मन जेहा बड़ा गै चित्त होई गेआ, यानी कि चित्त जेहा होई गेआ। कल कुसै कारणवश मिगी प्रोग्राम लाइव करने दे बाद, जन्माष्टमी दा प्रोग्राम लाइव करने दे बाद किश कारणवश मिगी बख्शी नगर हॉस्पिटल जाना पेआ। उत्थै जाइयै में जेह्ड़े द्रिश्श दिक्खे, ओह् बड़े गै मनै गी, मेरे कशा कोई शब्द निं ऐ जेह्ड़े में तुं'दे कन्नै बयान करां कि मेरियां मन, अक्खां दोनों रोई पेई। निक्के निक्के इक दो जागत, ओह् चाइनीज डोर कन्नै उं'दी गर्दन उप्पर वार होए दा हा ते ओह् चीरा लग्गी गेदा हा। ते ओह् हॉस्पिटल पुज्जे, पुलिस आह्ले खबरै कुत्थों लेआंदा उ'नें उसी बच्चे गी चुक्कियै, ते इलाज दे दौरान उस बच्चे ने दम तोड़ी दित्ता। दम तोड़ी दित्ता। ओह्दे किश समें दे बाद, 1 घैंटे बाद, जिसलै ओह्दी मां रोंदी पिटदी घबराई दी आई, ते दोस्तो, द्रिश्श जेह्ड़ा हा, मेरे शा रोह् निं होआ। कोशट कीती में उसी कैमरे च कैद करने दी, पर उत्थै दी एडमिनिस्ट्रेट ने असेंगी रोकी दित्ता। ते कुसै कारणवश अस ओह्, की जे नेईं गल्लबात ही, उसी ज्यादा अस बढ़ावा निं देना चांह्दे हे, की जे गल्ल गै नेईं ही। जेकर कोई ओहो जेही खबर होंदी ते अस उं'दे कन्नै बैह्स बी करदे, अस कोई दो गल्लां बी करदे, पर हालात, म्हौल नेहा हा कि बच्चे दी वैसे बी अस तस्वीरां तुं'दे कन्नै शेयर निं करी सकदे हे, जेह्ड़ी ओह्दी हालत ही। ते इस करियै असें ओह् बड़ा गै इक मनै गी बड़ा कठोर मन होआ साढ़ा, मतलब दिक्खियै बड़ा रोन जेहा होई गेआ कि एह् कैसी सिचुएशन ऐ, कैसी विडंबना ऐ। जि'यां में किश दिन पैह्लें तुं'दे कन्नै इक प्रोग्राम कीता हा कि साढ़े जेह्ड़े त्यहार न, एह् कोई साजिश तैह्त खत्म होआ दे न। ओह् साजिश एह् ऐ, चाइना सभनें तो बड्डी एह् साजिश करा करदा ऐ। सब तो बड्डी साजिश एह् करा करदा चाइना कि साढ़े जेह्ड़े त्यहार उं'दी खत्म करने दी इक साजिश रचा दा। और साजिश सभनें तो बड्डी एह् ऐ कि तुं'दे सामने सारा द्रिश्श कि ओह् चाइनीज डोर ऐ जेह्ड़ी, जिसी गट्टू आखदे न, ओह् साढ़े हिंदुस्तान च उ'न्नै मती हारी जगह इसी फैलाई दित्ते दा ऐ। और नेहा मुफ्त दे भाऽ कन्नै बच्चे बड़े खुश होंदे कि हां भई, असें गुड्डी कट्टनी ऐ। गुड्डी कट्टने दे चक्कर च फ्ही ओह् पतंग कटोई जंदी ऐ, यानी कि कुसै दी पतंग कटोई। साढ़ा अज्जै दा जेह्ड़ा इक सब्जैक्ट हा, जि'यां खट्टी मिट्ठियें गल्लां दे बिच, कि पतंग कटोई। पतंग कोह्दी कटोई? उस मां दी पतंग कटोई, जिन्नै पता निं केह् केह् रीझां लाई दियां होनियां, केह् केह् खबरै सोचे दा होना उस बच्चे दे बारे च, जां उस बच्चे ने बड्डे होइयै केह् केह् ओह्दा भविक्ख हा। ओह् इक हिंदुस्तान दा भविक्ख हा, जेह्ड़ा बस किश मिंटें बाद खत्म होई गेआ। एह् जेह्ड़ा हादसा, एह् में बयान निं करी सकदा, इस करियै में किश फिल्मां तुं'दे कन्नै शेयर निं करी सकदा, की के ओह् मनै गी बड़ा इ'यां खोदल पाग तुं'दे मनै गी। इस करियै मेरे शा रोह् निं होआ कि एह् गल्लबात तुं'दे कन्नै सांझी करनी बड़ी जरूरी ऐ। जेकर तुं'दे अग्गें पिच्छें कोई डोर बेचदा ऐ, ते उसी तुस अपने तौर उप्पर बी ठाकी सकदे ओ, नेईं ते पुलस। दूई बक्खी साढ़े सूत्रें, कल मेरी केईं लोकें कन्नै गल्ल होई, उ'नें केह् गलाया कि पुलिस आह्लें दे बच्चे अक्सर एह्कड़ी डोर जेह्ड़ी ऐ, चाइनीज डोर कन्नै गुड्डी बधांदे लब्भे। ओह् दिक्खो, रक्षक गै भक्षक होई गे। ओह् केइयें एह् इत्थें तक बी आखेआ कि जेह्ड़ी डोर उ'नें पकड़ी ऐ ते ओह् अपने बच्चें गी दित्ती ऐ गुड्डी बधाने ताईं। फ्ही इक दृश्य असें रक्खड़ी उप्पर बी दिक्खेआ कि रक्खड़ी उप्पर एह् दृश्य हा कि पुलिस लोकें दे घरें जाइयै ते ओह् गुड्डी बधांदी, जेह्ड़े चाइनीज डोर ऐ। दिक्खो, एह् कोई रोकथाम दा कोई तरीका निं ऐ, इसी कोई तरीका निं आखेआ जंदा, की के बच्चे अपने मनोरंजन ताईं बेशक बधा दे हे गुड्डी, पर जिसलै जाइयै उ'नें पुलस आह्लें ने फड़ेआ ते उस बच्चे दे दिलै च केह् होई गेआ होना, खबरै ओह् बच्चे दे मनै च केह् केह् अंदर खोदल होई होनी ऐ ते ओह् अग्गें केह् सोचग। इस करियै एह् आह्ला ते तरीका ठीक निं ऐ। जेह्ड़ियां दकानां जेह्ड़े बेचदे न, उं'दे उप्पर जाइयै इक बैन लगाया जाए कि उ'नेंगी उं'दा जेह्ड़ा लाइसेंस ऐ दुकान दा, ओह् कैंसल कीता जा, जां फ्ही 10 लक्ख नेही रकम दा चलान होग, जेह्ड़ी उ'नेंगी एहसास करा कि इन्ना चलान होग। ते असें जेकर 100-200 रपेआ चलान होग, ओह् गल्ल उ'ऐ कि जि'यां इक बस आह्ले दा इक बारी बडले ओह् आपूं गै चलान कराई लैंदा। असें बी तुं'दे कन्नै दस्सेआ कि ओह् आपूं गै बडले इक चलान कराई लैंदा, सुआरियां फुल्ल होन गड्डी दियां, 400-500 रपेऽ दा, ते पूरी ध्याड़ी ओह्कड़े चलान कन्नै गड्डी नप्पियै रखदा, फुल्ल रखदा। उसी केह् फर्क पौंदा? ओह् आखदा, इक बारी 500 खर्ची दित्ता ते उ'ऐ 500 दी बजह कन्नै असें ध्याड़ी 2000 रपेऽ कमाना। इस करियै जेकर तुस एडमिनिस्ट्रेटर गी, जेह्ड़ी सरकार ऐ, उसी एह् हत्थ ब'न्नियै गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस एह् रिक्वेस्ट करने आं कि इ'नें जेह्ड़े दुकानदार आ जां जि'यां एह् जेह्ड़ी ऐ इत्थें तक पुजदी ऐ, एह् की पुजदी ऐ, कि'यां पुजदी ऐ, एह्दे उप्पर बदौला एह् बी इक स्कैंडल ऐ। जि'यां नशाखोरी हिंदुस्तान च, साढ़े जम्मू च आवा 'रदी ऐ, इ'यां गै एह् जेह्ड़ी ऐ डोर, जिसी चाइनीज डोर आखदे न, गट्टू, एह् बी इक स्कैंडल ऐ। एह् बी एह्दे तैह्त आ दा साढ़े देश दे, साढ़े बच्चें दा भविक्ख। दिक्खो, बगैर मारे दे गै मरा दे बच्चे। ते एह् इस करियै एह् जेह्ड़ी खबर ऐ तुं'दे कन्नै सांझी करनी बड़ी जरूरी ही। ते इस करियै जेकर केई लोकें ने जेह्ड़ियां रातीं दा में तुं'दे कन्नै हादसा शेयर करा दा, उ'नें लोकें दा आखा दा हे कि अस अपने ग्रां च गुड्डी निं बधान देगे। दिक्खो, आई ना परंपरा साढ़ी खत्म होई जाग। उं'दा रोह् जेह्ड़ा हा, ओह् जैनुअन हा, रोह् उं'दा बड़ा स्हेई हा कि जे ओह् रोह् करी सकदे हे, की के एह् ऐसी सिचुएशन च गै रोह् होना बी चाहिदा कि उस वक्त उस होर किश निं करी सकदे। ते इस करियै उ'नें केह् कीता, उ'नें आखेआ भी असें अपने एह् ग्रां च गुड्डी उप्पर बैन लाई दा, गुड्डी निं बधान देनी। एह्दे शा पैह्लें कि साढ़ी जेह्ड़ी गौरमैंट ऐ, एडमिनिस्ट्रेट ऐ, जे लोक अपने हत्थै च लैन, गौरमैंट गी चाहिदा एह्दे उप्पर कड़े शा कड़ा इक कनून, इक रूल बनाना चाहिदा कि जेह्ड़े बी चाइनीज डोर गी कुदरै खरीददे न जां बेचदे न जां पकड़े जंदे न, उ'नेंगी उल्ले इक बड्डी शैल पैनल्टी। और खास तौर ते मेरी इक रिक्वेस्ट ऐ उ'नें पुलिस आह्लें गी जिं'दे बच्चे एह् चाइनीज डोर बधांदे न, जेकर कुसै गी कोई वीडियो जां ओहो जेही होंदी ऐ, ओह् साढ़े तक पजाए, अस ओह् वीडियो अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै वायरल करगे और लोकें गी एहसास करागे, दसगे कि एह् जेह्ड़ी चाइनीज डोर ऐ, एह् वाकई जिंदगी लेवा ऐ। एह्दे आस्तै जिंदगी दा इंटरटेनमेंट निं होई सकदा ऐ। एह् इक कातिल ऐ, एह् चाइना दी साजिश ऐ। इस करियै साढ़े जेह्ड़े रीति रवाज न, उं'दे उप्पर कटाक्ष करा दा, ओह् इक उ'नें ब्हान्ना तुप्पे दा। जेकर कोई होर खबर नेही ऐसी मिलदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै हर वक्त शेयर करने आं कि अज्ज दा जेह्ड़ा एह् खट्टियां मिट्ठियां यादां च गुड्डी कटोई गेई, एह् टाइटल ऐ, गुड्डी कटोई गेई इक मां दी, ओह् दीपक बुज्झी गेआ। ते दोस्तो, एह् गल्ल छोटी निं ऐ, इस करियै में अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै हर उ'नें मां बाप गी, हर उ'नें भैन भ्राऽ गी, जिं'दा दो भैनें दा इक भ्राऽ टुरी गेआ, ते जां फिर ओह् मां प्यो जि'नें पता निं किन्नियां रीझां लाई दियां होनियां न उस बच्चे उप्पर, अज्ज ओह् बच्चा इक चाइनीज डोर दी बजह कन्नै इस दुनिया तो टुरी गेआ। ते दोस्तो, कुसै बी त्यहार उप्पर कटाक्ष निं होना चाहिदा, त्यहार बंद निं होने चाहिदे। एह् बच्चें दा इंटरटेनमेंट ऐ, पर एह्दे उप्पर रोकथाम होनी बड़ी जरूरी ऐ। पैह्लें बी रीलां होंदी ही, पैह्लें बी डोरां होंदी ही, पैह्लें बी गुड्डियां होंदी ही, पैह्लें बी पतंगां होंदी ही, पैह्लें बी लोक बधांदे हे, पैह्लें बी लोक मनोरंजन करदे हे। पर एह् जेह्ड़ी साजिश ऐ इक चाइना दी, एह्दे उप्पर असें लोकें आपे बी कोशट करनी चाहिदी ते एडमिनिस्ट्रेट अग्गें एह् पूरी गल्लबात गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै रक्खने आं कि एडमिनिस्ट्रेट ने एह्दे उप्पर मते सारा बड्डे शा बड्डा संज्ञान लैना चाहिदा की जे एह् बड़ा जरूरी ऐ। एह् साढ़ी एडमिनिस्ट्रेट गी इं'दे उप्पर चलान, पैह्लें तां नखलपुर शा अंदर कि'यां एह् गुड्डियां, एह् जेह्ड़ियां डोरां आई जंदियां, फ्ही एह् दुकानदारें कोल कि'यां पुज्जी जंदियां, एह्दे उप्पर बड्डे दा बड्डा चलान होना चाहिदा, शैल बड्डा चलान होना चाहिदा, ताकि लोकें गी एह् बेचने ते खरीदने थमां डर लग्गे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। खट्टियां मिट्ठियां यादां, खट्टियां मिट्ठियां गल्लां दे इस प्रोग्राम च कटोई पतंग इक मां दी अज्ज दा जेह्ड़ा इक विशे हा, ओह् लेइयै में तुं'दे कन्नै हाजर होआ बड़े मन्नै कन्नै, की जे मेरा जेह्ड़ा कल दा जेह्ड़ा द्रिश्श दिक्खे दा हा, ओह् जन्माष्टमी दा जेह्ड़ा सारा इक खुशी दा म्हौल हा, ओह् मेरा हस्पताल जाइयै बड़ा गै मूड खराब होई गेआ। इस करियै तुं'दा मूड खराब निं होए, ते इस करियै अपने अग्गें पिच्छें दिक्खो, जेकर कोई बी चाइनीज डोर बधांदा जां फड़े दा जां बेचदा लभदा, ते सरकार तक, पुलिस तक ओह्दी गल्ल पजाओ, ते आपूं बी वीडियो बनाओ, ताकि ओह्दे पर दिक्खो पुलिस केह् करदी ऐ। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।